राम राम सा। आज आपने एक राजा साहब री बात हुणाऊं, तो पुराणी टेम री बात है आ, पूरी हुणजो जण ध्यान पड़ेला। तो कांई हुयो, तो एक राजा साहब हा, राजा साहब हा तो बे राज करे, परजा रेवे घणी मूल आगे। तो राजा साहब इत्ता दयालु, इत्ता धर्मी, तो परजा ने इत्ती होरी राखे, कदी होट रो फटकारो ही नी देवे। आगे परजा रेवे न काम धंधो अच्छो कारबार चले। तो राजा साहब यूं करता करता राजा साहब ब्याव करियो, ब्याव करियो, राणी लेन आया। राणी लेन आया तो बाने लड़को कोनी। जण कियो के भाई परजा बोली के राजा साहब, आ राणी सारू लड़को कोनी तो आप दूजो ब्याव कर लो। दूजो ब्याव करियो तो बाणे ही कोनी। यूं करता करता भाई बे राजा साहब हात राण्या ले आया, तो हातां रे बाल बच्चो कोनी। राजा साहब अन बा परजा न हेंग होच करे। राजा साहब मन में विचार करे रे, भला भगवान, ज्यूं ज्यूं म्हारा दिन ओसता आवे पड़ता, तो म्हारे ठोड़ कुण तो राज करी, कुण परजा हंभाळी, म्हारे संतान नी है, तो कोई गिद्दी माथे म्हारे टाळ बेवणियो कोनी। जणा कांई होच्या, परजा बैठी, राजा साहब बैठा, हथायां करे बैठ बैठा। जणा आवे जो कोई केवे, ओ राजा साहब, के भाई हेणा हमजणा कन जान पूछो तो खरी, जे भाई संतान थाने लिखियोड़ो वे, तो भला भगवान दे ही देवे, तो थे हार खान क्यों बेवो? जण राजा बोलिया के परजा, देवता तो भगवान कदे ही देता, हात राण्या लाया तो हातां रे संतान कोनी। तो कियो राजा साहब, थारी मेहनत तो थे करो, एक संत महात्मा रेवे के नाडी रे तळाव माथे, हेंग दुनिया परजा म्हां हेंग जावां, तो म्हां पूछां, तो म्हाने वे जेड़ी बात बतावे, थे ही दखण जाओ के। जण राजा साहब हा हमजणा, परजा केवती जण बाणो केणो मान लियो। जण कियो वा जण मैं जाऊं के। हमें बे बठूं भी रिया। राजा साहब भी रिया जावे। घोड़ो ले नीरिया। एन धके गिया न पाणी री पिणियारी धकी। के राजा साहब कियो भाई अपन बेड़ो धकगो तो बहुत अच्छा अपन हुगन हिया। तो परजा हाथे ही एक दो जणा आगे रेवे जका कियो राजा साहब अपन ने बढ़िया हुगन हिया। बूढ़िया पुराणे टेम कहता के भाई पाणी रो घड़ो धक जा तो होळे आना आपारे हुगन है। तो राजा साहब पाछा नी घिरां। तो कीं कोनी भाई, थाणो मन हेगो तो हालो। आ मन में क्यों राखां के जे भाई कोई भाटो बावणो वे, लागणी वे, तो भाई भगवान जे अपन एकादो शब्द सही कह दे तो हे ही सके। बे हमें विचार करे न बातां करे न जावे। जाता जाता नाडी रे तळाव रे माथे मोटा संत महात्मा बूढ़ा, बाने सब बात रो ध्यान पड़े। घर में कोई दुख पीड़ हुवे तो बे दृष्टि हूँ कह देवे, हेंग परजा उठे जावे न आवे। राजा साहब गिया के गुरुजी प्रणाम, गुरुजी प्रणाम। के राजन, आप मोटा लोग, परजा पाळनिया, एन थारे कांई काम पड़ियो जो थे अठे आया? जण कियो संत महात्मा, ऋषि मुनि, आप सबां ने परचा देवो, आपने दृष्टि पड़े तो जको आवे जके ने थे हेवे जेड़ी बताओ। तो मोटो म्हारे काम पड़ियो आप हूँ, तो मैं थाणे कने आयो। के बोलो राजन। के बोलो कांई, एक राणी लाया, दो लाया, तीन लाया, चार लाया, पांच लाया, छह लाया, हातवीं लाया, तो हातां रे बाल बच्चो कोनी। जण कियो राजा साहब, ओ थाने देऊं चुटियो, ओ है म्हारे छत रो चुटियो। तो ओ चुटियो एकरीज फेंकोला, दो बार मती फेंकजो। कियो कीं कोनी गुरुजी देवो। के भाई जित्ती केरी खिरे जित्ती लेजो, दूजी बार फेंकजो मती। कियो कीं कोनी। हमें बो चूठियो झिलाई दियो परजा हाथे। एन खने एन पेड़ के आंबा रे पेड़ रे माथे एकदम चूठियो भायो। के हात केरिया खीरी जको, छह केरिया तो एड़ी बढ़िया अधूली। एक केरी जको बा काणी गिणो, हिड़ीड़ी गिणो, बा खीरी। जण कियो रे इने हिड़ी गिड़ी ने नी लेवां, छह केरी हकरी ए ले लां। परजा बोली, राजा साहब। के काई भाई? के यूं करो, आ केरी ले लो थे, छोड़ो मती। थाने काई थारे मन्ना उतार है राणी, उनने आ केरी दे दीजो भाई। ए छह हकरी देवो राणियां ने, छहों ने, तो आ एक बानी दे दीजो। राजा विचार करियो रे, की कोनी, ले लां, तो एक आ बीनी दे देवां। हमें यूं करता करता कियो, गुरुजी, हात केरिया खीरी। के जा राजन, हातू ही केरिया खाड़ दीजे, तो भाई थारे भला भगवान के मैं दिष्ट में देखूं, थारे लड़को अन लड़की हेजी, केरी वो पण हेजी, हातां री मैं कूं कोनी, एक राणी रे लड़को अन लड़की भगवान हाथे देवेला दोनों बेळो। के राजा साहब तो राजी हिया। के रे भला भगवान, लड़की है ही तो या पर छेस्ती, लड़को है ही तो न्याल ले जाऊं। भाई नंगर रो राज हंभालण वालो है जी, तो मने होच रे कोनी। हमें के भाई बत ले केरिया परजा, राजा साहब कटे रुकी ही नी, सीधा घरे गया। घरे जा राणियां ने हेलो पाड़ियो हाथ छेवां ने। छेवां ने हेलो पाड़न कियो के भाई इन आण माई केरिया देखो तो थे एक एक केरी छेऊ ही खाई लो। के वे तो देखी, एन के भाई हकरी हकरी केरिया तो छेऊ ही वे खाएगी। हिड़ी गिड़ी ही जो कियो राजा साहब, ओ आ थारे मन्ना उतार ने थे दियो। तो राजा साहब खुद मन करियो के भला भगवान कांड जे भगवान हामी देख ले तो कदी मेला जावे कोनी, तो भाई मैं खुद दे ना हूँ जान के। हमें राजा साहब खुद गया, खुद जा जुआन बा राणी न बा दासी राजी हुई। के रे आपां ने तो थोथी जवार देवे, एन थोथी जवार बैठी आपां रोटियां बणावां, झटक फटक न खावां, तो आज राजा साहब रे अठे आवणो किकर रियो? तो बा राणी हमजणी ही लाण के भगवान कोई बुद्धि घाली एला, जण आपां री मेला आज मुंडो बतावण वास्ते आया। बे यूं होचे मन बैठ बैठ राणी सा। जण के बाई जी, बाई जी, के हाँ। के हेजड़ी आपां मनवार तो करां रोटी री, एन पाणी री। तो बा दासी कियो, राजा साहब हेठा बैठो, आप रे छा बणा लऊं, एन थाको तो भोजन ही बणा लऊं। जण कियो, ए दासी, भोजन वोजन हमार जीमां कोनी, एन पाणी लोटो लाई दे, पाणी पी लियो। तो राजा साहब जे भोजन जीमता तो बान ठा पड़ जाती रे, म्हारी मन्ना उतार राणी है, जिन मायने एड़ा हाल करे छे राणियां। तो बे पूछ्यो कोनी भोजन रो, बे हुंकारो भरियो कोनी। जे हुंकारो भरता तो बा दासी रोटी बणा लाती, तो राजा साहब ने ठा पड़ जाती। पण बा नटगा राजा साहब। नटिया जण बे राणी न बा दासी मन में होच्यो रे के राजा साहब भोजन नी करे जण आपां क्यों रोटी बणावां। जे राजा साहब कहता तो आपां लान रोटी देता, तो भला भगवान ध्यान पड़तो आन राजा साहब ने तो आपां ने हकरी बाजरी तो देता कोई, गऊं तो कणई पहुंचावता, तो आपां ही करन जीमता। पण हम आपणा करम ही कोनी के बाई जी, मन में होचे के करम हेता तो राजा साहब हुंकारो भर लेता रोटी रो, नी करम है जण ए हुंकारो भरियो कोनी। तो राजा साहब दे देवा केरी, एन पाछा गढ़ में जावे। पाछा गढ़ में जावे न भगवान हामी देख्यो जको विने आली केरी, हिड़ीड़ी केरी, मन्ना उतार राणी ने दी, बिने आशा रे गी। उनने आशा री न बा कियो ये के राणी, बा आप राजा साहब को हेलाण तो बा ले ही लिया, रुमाल ले लियो, बींटी ले ली, कंगो ले लियो। कियो ये राणी, बा बोली दासी, के राणी साहब? के हाँ। के हमें आप रे आशा बंध गई, तो नी काम का, भाई काम करे तो नी करता, पण थाने ढोलिया माथे बैठा बैठा मैं रोटी पाणी सब मैं मारे काम हंभाळूं, थां फिरणो ही नी के। भगवान अपार हामी देख लियो, तो भाई राजा साहब रे एक लड़को थारे हेजा, तो हेंग परजा ने पाळे, हे नंगर रो राज करे। राजा साहब रे दिन ज्यूं पड़ता पड़ता आवे, तो एकादो लड़को शैतान तो गढ़ में छाईजे। हमें बा राणी राजी हुई, हे भगवान, मने राजी खुशी देजे, लड़को देजे, एन मारे पूरे पाटे बच्चो जलमजे। हमें बा अरदास करे, बे तो खुशी हुई तो वे दोनों हुई। अन्ना अब राजी खुशी दोनों ही दासी न बा राणी। इत्ती तो रिली मिल रेवे, एने कोई जन बेना जोड़े जलमी रेवे ज्यूं बे दोनों ही रेवे। हमें हाछे हूँ राणी राजा साहब पूछ्यो के भाई कोई थां केरिया खाई तो भगवान थाने आशा राखी? तो छेऊ ही नटगी के आ हाँ, हातवीं ने बे पूछण जावी केने के भाई हिड़ी गिड़ी आपा बीने केरी दीवी, तो आपा बीने काई पूछां? हमें बे पाछा मन करियो, राजा साहब कियो रे, हमें आपा देखणी के इत्ता संत महात्मा है, ठा पड़े, बे कियो थारे संतान है ही, थारे लड़को जलमी, जणा आ काई बात हुई, जको झूठो वचन कीकर गुरुदेव रो जावे। जण वे परजा कियो, राजा साहब पाछा हालां आपा गुरुदेव ने पूछ न आवां दीन दयालु ने। के भी रिया, हमें बे जान पगां पड़िया, गुरुजी प्रणाम, गुरुजी प्रणाम। आशीर्वाद दीवी। संत महात्मा तो बूढ़ा हा, तपस्या करता 100 साल रा, तो बाने तो ध्यान पड़े। आशीष दी के दूधा नावो पूतां फळो। के राजा साहब बोलिया, कठे म्हाणे पूत है, कठे काई है के? म्हारे तो छेऊ राण्या केरिया खाई तो एक नी आशा कोनी। के राजन, झूठ मती बोल के, थू परजा पाळनियो, देश रुखाळनियो, एन थां के इत्ता दियालु, इत्ता देख्या वे, तो सब परजा ने हामणिया, तो थां झूठ क्यूं बोलो? के नी गुरुजी, झूठ तो मैं कदी बोलियो नी, हैं झूठ रे खना करी पियो नी। के नी राजा साहब, अठे झूठ बात है। के गुरुजी बोलो, काई झूठ बात निंगे आई थाने? के भाई थारे मन्ना अवतार राणी है, उनने तू पूछ्यो? के आ हाँ, तो विने आशा है। एन बिने वेला बच्चो न बच्चो न लड़को, बच्चो एन बच्ची, जको बुने जान थारे बेळो वेला, बुने पूछ के थारे आशा री काई, तो थारे खुशखबरी आय जाय राजन। के राजा साहब तो राजी हुया उठुच। हमें राजी हुया तो गुगरिया बंदिया राजा साहब रे तो। के रे भला भगवान, मन्ना अवतार राणी, उनने केरी दी आपा एड़ी, तो भगवान बिने आशा बंधाई दी। एन ए राणी तो हेंग दिन भिड़ावे न मने भाकर करे। एन विन राणी राखता करता तो कदी टाबरों घर भरीस, तो हाल की कोनी भगवान देई तो हेंग जोड़े बेन भाई देई तो हाल ही अपारी इंछा धाप जी। तो राजी हुया राजा साहब जको नाटोड़ा गया उठे सीधा ही मेलां रे माई। दासी तो देखे ऊभी भी के आज कोई मार्ग भूलगा, आज काई बात है, राजा साहब घणा आवे अपणे घोड़ा मां चढ़ेड़ा न सवार हुयोड़ा न, पांच छह परजा हाथे। बाईजी, बाईजी अपारे मेलां में आवे। राणी राजी हुई। राणी जको देखी वे तो कोडू, वा तो देखी एड़ी फूटरी नी जणी खूबसूरत, तो वा तो पीली पट पड़ी पड़ी, माचा माथे पड़ी पड़ी काकड़ी बदे के बेल में लगुड़ जकी बात है। जको बा तो कोडू आ पीली पट ना फूटरी धोली फट। तो बा तो कियो के बाईजी, बाईजी, के हाँ राजा साहब आवे हमें। कियो दासी छो आवता आवे तो। के राजा साहब ने पतो पड़ियो एला, जण अपारे मेलां में आता एला। तो घर तो घणो ही बढ़िया राखती बा दासी, इत्तो सज धजन घर राखती, बो एड़ो जव जवार देती रोटी, तो ही बे खा खुआन हकरो घर बढ़िया राखती। राजा साहब आया, राजा साहब पूछ्यो, हेन कियो 4-5 महीना है। एने राजी हुया तो बे ही हुया रे भला भगवान, बे तो कोड करणा हरू वेगा पहले ही। हाँ, मेफलां जोड़े ने परजा ने बढ़िया अच्छे हूँ राखे ने बाने जिमावे ने पाटियां देवे ने घर में कमी की ही कोनी। नित रोज कोड करें, बे तो पहले ही जिमावणा है परजा ने हरू वेगा। परजा आशीष देवे आंतरियां, आगला बरा में एड़ा की हा कोन जमाना हमाना। के वे परजा जीम जिमान के राजा साहब, थाने अन्न देजो, धन देजो, लाख देजो, लिछमी देजो, थाने पूता रो पिरवार देजो। ए भला भगवान, म्हारो हेलो हुणजे। तो सांवरा आशा रखी हो राणी रे, तो एक शैतान म्हारा राजा ने दे देजो। नित रोज आशा बे देवे आशीष, एन आशीष दे दी गुरुजी। तो यूं करता करता हमें भाई राणी रे दुखण लागो, राणी रे दुखण लागो न छेऊ राणियां ने ठा पड़ी। राजा साहब जान कह दियो 2 दिन पहला राणियां ने, पहला बात ठा ही वाने बे बळे न बूझे तो वारे हांदा काई लागे। ये बिना बे पहला की कर सके नी। राजा साहब जको उठी रेवे, एन हरदम बूट बिन देखभाल करे राणी री, एन बे उठी रेवे। तो काई करियो, छेऊ राणियां जान कियो राजा साहब के भाई म्हारी राणी रे दुखो पाछो हुयो, तो मैं कोई दायण आयण लऊं जाऊं, तो आप मेला में पधारो। केड़ोक ध्यान राखो? के ओ राजा साहब, आचो होच करियो, म्हारे लड़को जलमी, एन मैं क्यों ध्यान नी राखां? मैं तो घणो ही ध्यान राखां। एने म्हारे तो के बिलम है ही। म्हारे के भाई गुरुजी दी आशीष, तो एक बच्ची है ने एक बच्चो है, तो मैं छेवी डोडा राखां। एने मन में जको है मोटा मोटा भाटा पेट में। एने बे तो देखी धगेली हुई छेवी। के रे बोली राणी मोटोड़ी, के हुणो ये छेऊ बेना, बिन हमें छे ही। के काई? के म्हारे हमें में छे बेना हाँ आपां, आपां रो छेवां री मान हट जाई। के हैं? के हाँ, आपां ने कोई पूछे, एन कोई ताछे। कड़ने बैठ रेजो, न कड़ने खाजो पीजो। जे बा राणी हाच बोलगी, एन कह दियो के जव जवार देवे, तो ए बाटिया पर तैयार है छेवां रे। के बे पांचू बोली के बात सही है, जीजी कह जिक बात सही है। भाई बे छेऊ राणी आगी, तो बे छेऊ हाथू आई तो बे बेना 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 ही बाजे, आईगी हाथू ही जणा। के हाँ, आ बात कह जिको सही है। के जणा काई प्लान बणावां? के रास्ता में बेवी जे, के यूं करो, आपां हालते ही मनावता राणी है जिने तो बांध दो आंखियां, एन कान में घाल दो रू, एन दासी है जकन बारे की काम मेल देवो। टाबर जलमते ही बा छोटोड़ी कियो, मैं होशियार हूँ, के टाबर जलमते ही आपां रे मेल लारे बेवे के नंदी। जको जण कियो के थे होच ही मती करो। हेवते ही मने देजो जको टोकरी में घाल, बांड़ा टोकरी माथे घाल दे जको मैं तो नंदी रे माथे तिराई देऊं। कियो की कोनी, के वाह। हालो, के बाने कोड लागो, के रे आ तो अपन के पक्को काम कर दे। नैनकड़ी। हमें बे गिवी। छेऊ ही जावे, बिने बाई रे दुखो पाछो लागोड़ो, मनावता राणी रे। एन बे मेला चढ़ी धम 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 करती। कियो काई राणी? के भाई आज म्हारे कोई लड़को लड़की जलमी। तो की कोन जलमी तो के? यूं कठ जलम ने पड़िया होरा। बा बावड़ी हुणियो ही कोन राणी तो बिने कांट के करी जलमे। के आंख्या बांध पहला थारी। के भाई थे बांध दो। बे तो आंख्या बांध दी। ले अंगोचियो न। हमें के थार काना में रू घाल। रू घाल दियो। दासी ने कियो, दासी, माँ मंगावा जो लेन आजे के। कोई हर चीज मंगावा करां तो उठ जान तू लेन आजे। दमिन दासी ने बापड़ी ने काम बोलाई दियो। जन दासी आप रे बाणा छेवां रे मेला में हंबाल ने गिवी के म्हारे मेल में नी ला दे तो बिन कमरा में जाजे, बिन नी ले बिन कमरा में जाजे। माँ केवा जो काम थू करजे। दासी इतनी हमजी कोनी रे के म्हारे भाई राणी साहब रे हाथे धोखो करी। बे तो आप रे गी परी। हमें बे भीर हुई न बे तो दासी तो गी उठे छेवां रे कमरा में, है ना, छेऊ ही भेळी होयोड़ी। हमें के कणा जलमे, कणा जलमे, निंगे राखे। के काई करियो के एकदम पहला तो जलम्यो बच्चो, पछे जलमी बच्ची, है ने। छोटोड़ी राणी ऊभी खोळा टांकीज। हमें बा बांडे टोकरी लीड़ी ने कियो के हटके थे इन मई घालो जिकी बात करो, आंवल नाला हमेत। राणी ने ध्यान पड़न देजो मती। बिचेटकी ने कियो, थू जा एक भाटा न कंकर न पत्थर न भर ला कुंडो। बा बिचेटकी नाटी जो कंकर पत्थर भाटा ला नाख दिया। नाख ने कान छोटकी गी जको वा टोकरी है जी ले जा। है नंदी बेवे एन घरे लारे। जान बे बच्चा बच्ची ने दोनां ने तिरई। हमें दोनां ने तिरई। कियो बाई थारी आंख्या खोल दे के। आंख्या खोली। थारा काना में रू काढ़ दे। काढ़ियो न के मारे काई जलमियो? के जलमिया कठे जलम ने पड़िया के। ए पड़िया कंकर न पत्थर। कोई गरजू रे कहणो टाबर एवता वे तो मारे को एवता न पछे। थाने तो एक नीस कह रिया क्यों खाड़ी मां छेऊ ही खाई। बा लाण ने चौकन बेगी के भाई कांई जणे हाची कहती है राणी, एक ही झूठी थोड़ी बोले। तो नी जलमी होला। हमें बे तो तिराई दियो, न बे तो राजा साहब आया। हेन राजा साहब पूछ्यो, राणिया, राणिया। कियो काई राजा साहब बोलो? के काई टाबर जलमियो? के की नी जलमिया। राणी सारू तो अच्छो अच्छो खावणो, एन मेलां रे मायने फूटरी हवा लेवणी, ए से छोड़णी कोनी आणे तो। तो कोई जलम ने इनकी करने ए पड़िया कंकर, ए पड़िया पत्थर। के ए कंकर न ए पत्थर पड़िया। राजा साहब लई मुंडो उतार न बेईगा पाछा। हगई राणिया कने पाछा गी परा, राणिया आपरे छेऊ ही आप आपरे कमरा में आई गी। हमें बा राणी होच करे तो बाई करे, ए भला भगवान, 9 महीना में पेट में लिया फिरी, मैं बेला हूँ दुख पाई, आ काई बात हुई? तो बा राणी रोवे तो बाई रोवे, बा दासी रोवे। राणी बोली, रे दासी, मारे भाई जलमण आलो हो तो थू क्यों मने छोड़न गी? ए तो जो कोई आपा देखता तो खरी, कां ठा की बलाई हुई के। जणा दासी बोली के, बाई जी, थाणे खने मैं रेऊं तो ए छेऊ ही मने घाणी में घला न पिलाई देती के दासी काम करियो कोनी। जणा आरे भोळेड़ो काम तो मने करनो ही पड़े। के वा राणी बोली, आ ई बात सही है, तो मने तो मेल दी काम, हमें ए जाणे न आरो करम धर्म जाणे न के भगवान ऊपरलो जाणे। हमें बात तो नेचो कर राणी न बाई जी बेगी, हगई बे तो जऊ जवारा बाटिया झिलायो उठे। बे तो आप लाणिया हेवे जड़ी खाई ले पी ले, एन भगवान री आशा करेड़ी इन दोनी रामा, रामा, रामा माला फेरे न बैठी। के कियो के हमें आपां रा करम हा बाई। राणी के, आपां रा करम हावा एवता तो भगवान आपां ने बच्चो बच्ची देवता। है ने चौकन बे दोनी बैठ गई। बा टोकरी जको तिरती तिरती नंदी रे में जावे। उठे काई एक छोटो गांव, कुटिया ही गांव रे बारले पाड़े, उठे संत महात्मा धूणी तापे। एन बाणो नेम काई हो के भाई सीधा विने नंदी रे किनारे आ, एक हिला पड़ी, उन माथे हिन्नान हंपाड़ा बढ़िया कर, एन आपरा फूटरा झोली कमंडल लेन पाछा जावे। हिन्नान हंपाड़ा करन भी रेन जावे, जित्ते एन हिन्नान कर लियो, एन बे कपड़ा धोन कियो हम भाई हुकाऊं। जित्ते बा टोकरी दिखी तिरती तिरती आई। के संत महात्मा जो बाने ठा पड़ती रे, के भला भगवान, इन्ने माई के टाबर न दो छोटा छोटा टाबर मने दृष्टि पड़े, दो नैना नैना टाबर मायने घालड़ा। ओ कुण धरती माथे एड़ो जलमियो जको के नैना टाबर न अठे माई तिरया। एन के बारे संत महात्मा कन खुंडियो हो, खुंडियो ले लंबो कर न हेजी बा टोकरी खांची आपरे खने। खांची न के लड़को न बा लड़की दोनों ही आंवल नाला हमेत। के बिन माई भगवान बढ़िया संत महात्मा भगवान ऋषि तो हई हा। एन भगवान बढ़िया माई जको ले, एन बच्चा ने एन बच्ची ने आपरे सीधा कुटिया में गया। सीधा कुटिया में गया रे, के भगवान री कुदरत हुई है, मैं एकलो धूणी तापतो, एन बैठ रहतो, तो आपां रा टाबर बिलमी, हारे मोटा है जी। तो भाई आंरा आसरा हूँ आपां ही होरे धूणी तापां, आपां रा बच्चा बच्ची दोनूं चेलो चेली राख लेवां, मोटा है जिते। केवे तो ज्यूं तिल बधे जौ बधे, न बो भगवान ने अरदास करी। भगवान ने अरदास करी गुरुदेव ने, कियो, हे भगवान, आपरी तपस्या करूं, एन मैं नित रोज जल चढ़ाऊं, एन मैं इत्ती तपस्या करूं तो रात अन दिन रटूं राम। तो हे श्री भगवान, एक गाय, सूर्य गाय म्हारे अठे प्रगट कर दे। आगला बरा में संत महात्मा केवता जकी सही बात ही, हमें तो कलजुग है, आगे सतजुग हो, तो संत महात्मा कह देता न तो बा सही हिती। जे संत महात्मा सराप दे देता तो वो सराप लाग जातो। जको के श्री भगवान जको परसण है, एन बा सूर्य गाय छोटी बेड़की प्रगट करी, एन राजी हुया संत महात्मा। तिलक काढ़ सूर्य गाय ने बंधा, एन फूटरी विने कुटिया रे आगे ऊभी राख दी। हमें छोटकिया बच्चा ने ऊंचा ले जान चुंगाई लावे। तो डोडे दोनों ने मोटा कर दिया एकदम बेन भाइयां ने। मोटा करिया हमने या 10-12 बरां। हमें गुरुजी री सेवा करे, पूजा करे, न बे जको गुरुजी ने कणे कीं लान देवे, न कणे कीं लान देवे, न इत्ता सेवा रे माई ऊभा देख्या वे तो भगवान रा ही रूप, राजा रा लड़का लड़की कम क्यों? एन ओ संत महात्मा रो दियोड़ो आशीर्वाद, तो बे दोनों में ज्ञान, इत्ता ही तो खूबसूरत, एन इत्ता ही हमजणा, एन राजा रे मेल रे में ओपे जेड़ा लड़का लड़की। हमें तिल बधता जौ बधिया, जौ बधता तिल बधिया। एन 20-20, 21-20 बरे या 21-21 बरा, दोनों बेन भाई। संत महात्मा बोलिया रे के हुणो रे बच्चा बच्ची, के काई गुरुजी? के भाई मैं थाने आपने मैं केऊं, ज्यूं थां कहणो कर लेजो। मैं हेगो हमें बूढ़ो, अन मैं लेऊंला समाधि, तो थाने मैं भळाऊं जको थे करिया जाजो। जण कियो गुरु दीनदयाल, थे समाधि लेवो, जण म्हारो कुण धणी धोरी रेई, आ किन्या, मैं लड़को, म्हारी बेन ने मैं कठे रुकाळूं। कियो थे चिंता मती करो, म्हारे कने घणी करमात है, बा थाने मैं बताई देऊं। के वो लड़को होशियार और राजी हुयो, बेन ही घणी होशियार। जण कियो गुरुजी तो थे यूं बताई देवो, तो म्हां बिना आसरा माथे रे जावां कुटिया में। के बच्चा बच्ची कुटिया में थे रहजो मती, मैं तो हूँ संत महात्मा ऋषि, तो मने तो ध्यान पड़े, चिड़ी कमेड़ी कोई शेर वगैरह आवे तो मने ठा पड़े, मैं जादू वाने हेठोड़ी उठी राख, ऊभा राख दूं। थाने वे धारेला कोनी, तो आपां कांकड़ रे मांय ढाणी मंडेड़ी है, तो थाने खाई जावेला। के राजा साहब लड़को वो कम क्यों, डरपोक हो कोनी। के जण गुरुजी काई करां म्हां? के मैं थाने बताऊं ज्यूं थे विधि, मैं बताऊं ज्यूं थे देख के ही जाजो। के हो? के भाई म्हारे कने आ है खटोलड़ी, थारे मन में थे चावो नी ज्यूं थाणे में हे जाई। थे मन में जाणो के भाई ए खटोलड़ी म्हां जलम लियो, बुने बागां रे मांय ले जान मने छोड़जे। तो थाने दोनों बेन बेन उठे ले जान उतार दे। एन थे शंकर भगवान रो नाम लेजो के हे शंकर भगवान, म्हां दोनों बेन भी भूखा हां, तो थारे भोजन बण जी, थे मन चायो भोजन जीमो, जेड़ो थारे भोजन बण जाई। जण वे लड़को लड़की बोले रे भगवान, और आपां रे काई चाहिजे? भाई जीमण बण जाई, एन जे आपां चावां, जठे आपां जा सकां। तो गुरुजी आपने कोटि कोटि प्रणाम है। एन एड़ा गुरुजी तो म्हाने कोई मिले एन कोई हाथ आवे। एन बे राजी हुया। तो जण काई कियो रे बच्चा, आ तो है किन्या, एन थू है बच्चो, तो थू यूं कर, आ अठे म्हारे परवाणा री खाडो खोद, म्हारा परवाणा रो खाडो खोद। जण कियो गुरुजी थे काई करो? के तू खोद जण बच्चा। बे भी लड़का ने बच्चो के नी बतलावता। के वो लड़को भाई बड़ो ढूको जको खोद रे, खोद रे, आधे टायो न। के गुरुजी ने कियो, गुरुजी वाह? के नी बेटा, वाह कोनी, पूरो म्हारा परवाणा रो खाडो खोद दे। हमें वो खोदे खदड़ खदड़, ही तो घणी कंवली जमी, मोटियार हो हट्टो कट्टो। वो तो 5-10 मिनट हुई न खाडो खोद न कियो के ओ लो दीनदयाल, मैं थाने खाडो थारा परवाणा रो खोद दियो। जण कियो बच्चा, मैं लेऊंला समाधि, एन थे यूं करजो, दोनूं बेन भाई खटोड़ी में बेन शंकर भगवान ने अरदास करजो, एन सूर्य नारायण ने, तो थाने ले जान बिने बाग में उतार देवेला। तो बे तो हमजणा दोनूं ही, एक कड़ी नी भूले, हैंग कंठा ने हिड़दे रे याद कर लिया। हमें बे गुरुजी मांई बड़िया खाडा में, एन बे तो जीव दुख पावे वण बच्चा रो न बच्ची रो, हे भगवान, आपां ने पालिया, पोसिया, मोटा करिया। हमें गुरुजी आपां ने छोड़न जावे तो बांने बाधे ही नी। जण कियो रे बच्चा, थे टेंशन मती करो, होच मती करो, राम राम दोनूं बेन भाई करो। तो मैं के म्हारी धुन लगान इण मांई बैठूं, तो म्हारी समाधि लाग जाई। म्हारा करम किस्मत जको राजा रा लड़का है लड़की मने समाधि देवे, तो मैं तो मरोड़ो ही मुकोतर पाऊं। एन बे खुशी है दोनूं। जको बे बाग तो खने पड़तो ही जो, बे तो फूल लेन आया, बढ़िया फूल आया, न बेन हमजणी ही, जको थाल में कुंकू न गुड़ न मोली न आखा न चावल न हेंग घालिया, हेन वा कोड करिया गुरुदेव रा न फूलमाला फेराई न उठे बैठे विण मायने जक में फूलमाला रे मायने फेरा फेरून फूल बिछाया न हमें गुरुदेव ने आछी तरे खाडा रे मांई बे गुरुदेव बड़िया। हेन गुरुदेव एकदम शंकर भगवान ने हिंवरिया जण कियो, गुरुदेव थां हमें अठे मांई तो बड़गा, पण हमें यूं कीकर ही के बच्चा बच्ची थे देख्या जावो के म्हारी करूँवात थे देख्या जावो, थाने हेंग ध्यान पड़ जाई। हमें दोनूं बच्चो न बच्ची देखे ऊभा ऊभा, हमें वाणो जीव घणो दुख पावे, पण बे हेंठ छाती करेड़ा। बे गुरुदेव मांई बैठा, एन शंकर भगवान हिंवरिया न के बा हिला पूरी गुरुदेव रे माथे हिरगी। हिरगी न बे कियो, वाह रे वाह, वो लड़को बोलियो के वास्ता मांई के तो भगवान हा, आपां ने पालने वास्ते भगवान भेजिया के भाई ये गुरुदेव बणन आया, आपां ने मोटा कर दिया, हेन समाधि ले ली। जणा कियो के हे खटोलड़ी, दोनूं बेन भाई मांई बेन कियो, हे शंकर भगवान, हे खटोलड़ी, जठे म्हां जलम लियो, उठे ले जान मने म्हारा पिताजी रे बाग रे मायने छोड़ दे। के बा खटोलड़ी उड़नी हरू हुई, शंकर भगवान रासी सीधी लान बिने राजा रे खुद रो मेल हो, जिने लारे बाग लागोड़ो मोटो, एन कन्ने नंदी बेवे, एन फूटरा बाग रे मांई दोनूं बेन भाई आन उतरगा। दोनूं बेन भाई उतरिया न हुको बाग हो, हुको बाग हो, जको हरियो होगो एकदम। बे तो देखे, बे तो भगवान रा आशीर्वाद दियोड़ा संत महात्मा रे, तो कम क्यूं, राजा रा लड़को लड़की हा। तो बे तो दोनूं ही उतरिया न हरियो भरियो बाग हेगो। हरियो भरियो बाग हुयो न बे काई कियो, हमें फूटरा हगळा बाग में लागा, केळा रा पेड़, आंबा रा पेड़, तो हरियो भरियो बाग हो। राजा साहब तो बिन बाग में जान ऊभो ही नी रेवे। राजा साहब ऊभा नी रेवे तो भाई परजा जान कियो रे के राजा साहब, के हाँ भाई, के आपारो के बाग है जको इत्तो तो बढ़ियो हरियो बाग है ना, ओ सरावणो लागे बढ़िया। केळा रा रूंख देखो, आंबा रा रूंख देखो, है ना, पेड़ ही पेड़ लागोड़ा। के राजा साहब क्यों है? के हैं काई देखो जान। जण कियो रे भला भगवान, वो तो हूगो पेड़, एक पेड़ ही कठी नी रियो, पूरो बन हुकोड़ो बाग तो के देखणी नी आवे जेड़ो। के यूं करो, थे म्हाणे हाथे हालो घोड़ा माथे चढ़न, तो देखो थाने ध्यान पड़े। जण कियो भाई मैं तो पछे हालूं, थे परजा हो जको जान देखन आवो के बाग में काई रचना है। के वे परजा आई, देखने इनके बेन अन भाई दोनों ही, ओ बढ़िया मेल बणगो। एन बे दोनों बेन भाई बैठा। के परजा आन बोली, कियो के भाई थे अठे। परजा देखी सूरत न विने लड़की री, लड़का री, राजा रो उणियारो आवे। एन ए फूटरा भोप रा भोप दोनों ही हट्टा कट्टा। एन पाळेड़ा वे गुरुजी रे, हकरो अच्छो अच्छो खारडो। तेरे के ए भाई अठे एन मेल बणाई लियो अपन परबाई रो, राजा साहब रो बाग। म्हां परजा इत्ती निंगे राखां करां, पण अठे माई आया कोनी। एन हरियो भरियो बाग। के रे थाने अठे कुण अधिकार दियो है? कुण कांई हो थे के? जको थे अठे आन के बाग रे माई रेगा। म्हारा राजा साहब रो बाग, अठूं नीरो। बा बहन तो देखे ऊभी वी, बा तो हमजणी ही, हमजदार ही लड़की राजा री, तो बा कियो आपां ने बोलने की फायदो कोनी, भाई मती जवाब दे। राजा रो लड़को कम क्यूं? राजा रो लड़को कियो लपका करो, जावो के आऊं? के थूं भाई यूं कुण अठे? म्हारा राजा रे बाग में थने कुण इत्ती अधिकार हूंपी जको थूं मेल बणाई लियो, एन म्हारा बाग में आन रेगो? राजा साहब ने केऊं जो घाणी में घाल थने पिलाई देऊं। के वो लड़को कांई कियो के घाणी में घाल कांटा थे पी लीजो, कांटा मैं, अठूं नीरजो के। जाओ के, कई राजा देख्या ने कई रजवाड़ा देख्या, पण थे अठूं नीरजो के। हमें परजा ने री आई तो बाई I. हमें वे रियां वळता जावे खाता खाता के हमार राजा साहब ने फरियाद करां के राजा साहब, राजा साहब। के कांई भाई? के एक लड़को लड़की आपरे मेल रे मांय नी, आपरे के बागां में तो मेल छुणाई लियो वे तो। एन ए अच्छा अच्छा पेड़ लागेड़ा ने अपणो कीमत बधी, बाग री तो बाई बधी। आपां तो ज्ञान बाग रो करियो कोई नी। आपां ने ज्ञान कोई 10 भरिया बाग में। थे बाग जान देखो के भली भूखो न तिरो बैठ रहा, तो ही नी भूख लागे। राजा साहब होच्यो रे, एड़ो कुण म्हारे के अठे आन के म्हारी जगह माथे एन आन अधिकार बणियो, ने म्हारी परजा ने के जातरो। के कासे 10-15 जणा ने कियो, थे यूं करो, गैंग बणाई लो, एन थारे शस्त्र अस्त्र है जको लेन जाओ। थे जा एन बिन लड़ झगड़ काढ़ लो। दो बेन भाई है तो मैं हालूं, थकरो लागे कोनी। भाई मैं मोटो राजवी, परजा बैठी धके मन्ने कठे लड़नी भारी। हमें बे 5-10 जणा भेळा है हुआ ने हमलो करन जावे बी लड़का माथे। लड़का ने जको बे गुरुजी वरदान दियोड़ो, जको भाई थे मन में चावो ज्यूं थाने है जी, ओ थाने गोटो देऊं जो वो गोटो अपने आप लड़ी। थे नाव ले लीजो हनुमान जी रो, ए बालाजी महाराज, ओ गोटो फेंकूं तो अपने आप परजा ने ओकाई दे। हमें बे परजा आवे, हामी हमलो करोड़ी, हमें बेन डरी के बीरा, बीरा। के हाँ बाई थूं डर मती, के आपां राजा रा लड़को लड़की हां, एन आ परजा आवे हमार आपां ने मार दे। कियो थूं बेन डरी मती, चिंता कर मती, आपां राजा रा लड़को लड़की हां, तो आपां कम कोनी हां। जको आपां ने गुरुदेव कांई कियो के भाई थारे लड़नो काम कोनी, बालाजी महाराज रो नाम ले लो जण ओ गोटो हामी फेंक देजो। अपण खन तो एक ही आ सके कोनी, किनी गोटो नी आऊं दे, अपने आप लाग जाई। तो कियो कोनी। बे दोनों मेलां में बैठा ध्यान करे, एन बा परजा आवे रियां बळेड़ी घोड़े चढ़ेड़ी, अस्त्र शस्त्र लियोड़ी न कियो, आज तो मार ही देवां दोनां ने। हमें बे आवे न कियो रे गोटा, इने बाग रे माई बड़ता एक नी पग अठे मत देऊं दीजे। हमें वो गोटो लड़नो हुयो श्री सांवरिया सेठ रा आशीष हूं। एन बालाजी महाराज हूं बिने गुरुदेव रे बे जावे गोटो, कणे इने बटीड़ लागे, कणे इने बटीड़ लागे, बस हेंगा ने ओकाई दिया। ओकाई एन कियो रे के आपां ने हालनो फायदो कोनी। ओ गोटो तो आपां ने डोडा ठोके हुजाई दिया करमड़ा। तो आपां हालां कोनी, ओ किए किए चमत्कार जाणे लड़को है लड़की। तो आपां टाबरों छेटी पड़ जावां, राजा साहब पैगर देवे तो देजी मती भली आपां ने। तो आपां घरे हाल पाछा जा परेवां। आपां नी मौत अठे मुंडे आईजे। बे हगळा ही पाछा घिरिया। पाछा जा राजा साहब फिरिया, राजा साहब फिरिया के काई भाई, के काई काई जाऊं, म्हारा माथा देखो, हाथ पग माथा म्हारा हुजान मेलिया। एक लड़को है जको म्हाने इता ने नी धारिया, घोटाळो तो बे के कोनी राजा साहब ने, केवे तो राजा साहब जावे कोनी उठे। जण के एक लड़को थाने इता ने नी धारिया। के हाँ, हाँ। के एड़ो केड़ो लड़को है के जको मैं हमार के बंदूक उड़ाई दूं के। राजा साहब री करन धम धम करता उतरिया नीचा। नीचा उतरन परजा ने लेन हाथी घोड़ा की रथ पालकी हेंग जोतो के जको खत्म कर देवां आपां, तहस महस कर देवां के मेल रो न बिनो। हमें राजा साहब री आयोड़ी न बेवे, खाता खाता घोड़ो खड़े न री आवे न बेवे, मन में होचे। एन राजा साहब बाग में आया न बाग ने देख्यो, राजा साहब री आंख्या ठहर गई। के रे पेड़ पौधा इत्ता बढ़िया लागोड़ा, एन हरियो भरियो बाग होयोड़ो। तो सेव, संतरा, केला, आंबा सब लागोड़ा पेड़। एन एड़ो कुण लगावणियो है भाई, एड़ो कुण सतवादी है अठे जको आन अपणे एड़ो बढ़िया बाग बणायो, एन अठे रियो। तो मारणो है तो पछी मार देवां, पण एकर जान पूछां तो खरी, म्हारे आगे ओ कठे जाई लड़को न लड़की। हमें राजा साहब यूं खड़न खड़न आवे, बाण माई जो भगवान बुद्धि घाल दी, गुरुदेव हेंग बताई दे हेलाण के भाई थू थारे बाग में जावेला, पहला थारू परजा लड़ने आवेला, तो घोटो भेज दीजे, हेंगा ने थू ठोका मारो कर, घोटा करूं घर बान मेल दीजे। तो अपने आप राजा आई, तो घोड़े सवार होयोड़ा ने हेंगू धके बे जको थारा पिताजी है, तो थे दोनों जान नीचा लूळ जाजो, थे दोनों पगा पड़ जाजो, तो थाने बे ओळख लेई, आपरो खून है जको कोई गोली होली नी पावे, कोई थाने ठोको मारो नी करे। तो भाई हमें बाने तो पढ़ाईड़ी थी पाटी गुरुदेव रे। हमें बे दीसिया राजा साहब न के दोनों बहन भाइयां रे अउरी तो जा लड़िया। हमें अउरी लड़िया जावे दोनों बहन भाइयां न राजा री किरण न बारी दोनों बहन भाई री किरण एक तीनों एक उणिया रे। अन बे परजा देखे, परजा तो बे देखी ज कोनी लड़का लड़की ने, बाने घोटो पहले ही लड़नो हरू हेगो। जणा ए नेड़ा आया, एन बे परजा देखे, कणे तो देखे राजा हामी, कणे देखे लड़का हामी, एन कणे देखे विन लड़की हामी। के रे, आरी सिकल किकर मिले है तीना री? एक सिकल रा किकर है तीनों ही? के वाह, ए कोई जण राजा साहब रा लड़को लड़की जेड़ा लागे। बे कन्फ्यूज होगा। बे यूं डोडा देखे, के रे भला भगवान, आ बात काई है, एन बल्ले काई है के? म्हाने की ठा ही नी पड़े के। तो बे तो जान लड़को न लड़की रोवे, आऊं पड़े टपक टपक जान पगां रे मांय दोनों ही लड़की एन लड़को दोनों पगां रे मांय पड़गा, पग झेल एन हेंठ आयगा। दोनों रे आऊं पड़े एन बे दोनों ही रोवे। एन बाप रे तो खुद री लड़िया छूटी तो बाई छूटी, आपरो अंश न कुण नी ओळखे। बाने दोनों ने छाती हूँ चेपिया। एन बे बाप न बेटो न बाप न माँ, वो बाप बेटो एन बा बेटी दोनों ही गले लगोड़ा एन रोवे। जणा राजा साहब कियो रे, थे हो कुण एन कुण नी हो? आगा हो, रो मती, थाणो दुख वे जको मने परकारो। जण कियो राजा साहब, मैं थाने दुख रो केवां नी, हुख रो केवां नी, थे पहला यूं करो, थाने कुण आशीर्वाद दीवी? के भाई म्हाने दीवी के संत महात्मा। कठे है बे? के बे है नाडी रे तळाव माथे। तो पहला बाने पूछ न आवो, एन पछे थारी राणियां ने पूछो, एन पछे म्हाने आन पूछो, तो मैं थाने बतावां नी, म्हां थाने बतावां कोई नी। हमें राजा साहब रो जको जीव ढुले तो बो ही ढुले रे, के मैं जाणू म्हारा काळजा में घाल लूं, मैं जाणू ये म्हारा बेटा बेटी है, ज्यूं मने हकरा लागे। तो राजा साहब में तो ध्यान कोनी के म्हारा बेटो न बेटी है। राजा साहब रो तो जीव टूटे, बाने छोड़नी नी आवे। के रे थे म्हारे हाथे हाल जावो, एन थाने मैं मेलां में राख लेवां। के नी राजा साहब, म्हे हाथे नी हालां के। के थाने 100 ही गुना माफ है, जको थे अठे आया लड़ने झगड़ने, तो थे म्हारे हाथे हाल जावो, अन थे म्हारे मेलां में रेवो जेड़ा हो, म्हारे मेलां में होपो जेड़ा हो, अबकी म्हारे आडा आवो जेड़ा हो। के हाँ, हाँ, थे पहला थारा दीनदयाल ने पूछ न आवो, कांई थाने आशीर्वाद दीवी, पछे छेऊं राणियां ने पूछो न पछे हातवीं ने अठे लियाजो, तो थाने भेद दे ही देवां। राजा साहब घोड़ो लेन सीधा परजा न राजा साहब नाठा उठे गुरुदेव कने। आशीर्वाद दीन, वे केरिया दीनी जिने कने जान, गुरुजी प्रणाम, गुरुजी प्रणाम। गुरुजी बोलिया रे के मोड़ा घणा राजन आया। बर बीतण लागा आज 20-20 साल हुया, 21-21, तो थां म्हारे हामी मुंडो नी करियो, अन थे मोड़ा घणा आया। के गुरुदेव मोड़ा यूं आया, भाई थे आशीष दी तो आशीष झूठी गी परी। जण कियो राजन झूठा मती बोलो, म्हारी आशीष दियोड़ी, मैं भगवान रो पुरुष, मैं सेवा करणियो, भक्ति करणियो, झूठी कोई म्हारो आ शब्द नी गियो न भळे जावे कोनी। तो के भाई म्हारे राणी रे तो कंकर पंतर जलमिया। के राजा साहब थे परजा पालनिया, गांव रुखाळनिया, पोरा देवणिया, अन थां कंकर पत्थर कदी इत्ता मोटा हुया हुणिया कोई राणियां रे भाटा अन पत्थर जण हुणिया के भाई उठे जलमिया? के हुणी ही कोनी, तो देख्या निजरां? के देखी ही कोनी, तो जण किकर थारे भाटा न कांकरा जलमिया? के जणा कांई थारी छेऊं राणियां है नी, जको थारे यो लड़को न लड़की, तो छेऊं राणियां गी उठे, राणी री आंख्यां बांधी, कानां में रू घालिया, तो लड़को न लड़की जलमता ही लिजा एक टोकरी में, अन छोटकड़ी राणी थारी, जको मेल रे लारे थारे नंदी बे बिण मांई तिरान आयगा। अने तो भगवान रो म्हारो आशीर्वाद लागोड़ो, धके जको भगवान मेलिया संत महात्मा ने इनान करने, तो बाने निंगे आय गिया। तो ए रिया उठे एक छोटा गांव में, झूंपड़ी में, अन गुरुदेव आने मोटा करिया, अन श्री सांवरियो सेठ री मेर हुई जको छोटी गाय भेजी, सूर्य गाय, तो आने चुंगाया। आणी बुद्धिवान, अकलवान सब थाणी है, अन थारो बच्चो न बच्ची एज है। हमें राजा साहब तो खुशी है तो बे हिया नाउन बेवे न कोई जने नंदियां बेवणी हरू ही आंख्यां मांई। हे राणियां, कणा थारे कन आऊं, कणा थाने मैं घाणी में घाल पिलूं, अन थोथी भींतां में छुणूं। अन थारी राणी रो थे ज्ञान करियो कोनी, मना उतार राणी है, जिने इत्तो तो देवे दुख। अन थारी राणी ने जान पूछो, बा हमजणी है अन्ना। तो बच्चो जलमियो उण टेम थारी दासी ने तो उठे काढ़ दी, अने बे तो ले जान थोथी जवार देवे। तो बे हमजणी दोनों ही के भाई म्हारा राजा साहब ने नी केवां, जे राजा साहब ने केवां तो म्हारा राजा साहब टेंशन बढ़ जाई। इत्ती हमजणी दोनों ही जो बे झटक फटक अन जेड़ो बाटिया जितो नीरे धान, तो बे पीस पीसा, आधो बाटियो राणी खाई ले ने आधो बा दासी खाई लेवे। हमें राजा साहब ने री मावे नी तो राजा साहब री आवे तो बाई आवे, पण गुरुदेव री पूरी बात हुणी। अन कियो, हमें इत्तो भेद मैं थाने दे दियो, हमें थारी राणियां जान पूछ लो। है ना, राजा साहब घोड़ो लियोड़ा, है ना, सीधा आवे दौड़ेड़ा घर दिखने, घर दिखने जान हेलो पाड़ियो, राणियां, राणियां। के छेऊं ही राणियां आई दौड़। के राजा साहब रे आज कीं काम पड़ियो आपां जको, आपां ने हेला पाड़े, हालो बेना छेऊं ही। हमें छेऊं ही देखी सज धजेड़ी ने फूटरी मांग टीका करेड़ी, अन सेजां हूं नीची नी उतरे, धके दासियां काम करण आली। अन बा राणी बापड़ी दुख पावे तो बाई पावे। अन इत्ती सतवाती राणी, सत माथे रेवण आली पतिव्रता नारी। ए तो पतिव्रता ने कदी दुख नी बतायो, कदी बा दासी नी कियो। के राणियां ने कियो, राणियां, कियो कांई? के बागां में हालो। अन बिने हातवीं राणी ने बुलाई। हातवीं राणी ने बुलाई, छेवां ने बुलाई। बुला लेन गया बागां में। राजा मन में विचार करियो रे, पहला माथा उड़ावां थोथी भीत में छुणा, जणा तो गांव गेर जीमे कोनी। एन मैं तो 7 दिन जिमाऊं गांव, स्वागत करूं, एन म्हारा लड़का लड़की ने बंधान घरे ले जाऊं, एन राज हूंपूं, राज तिलक म्हारा बेटा ने देऊं, पछे आर मैं हाल करूं के। हमें राजा साहब ने तो री मावे नी, तो कोड घणो ही आयोड़ो, पण बा री आवे जको मुंडो कालो कुट पड़ जावे। हमें बे छेऊ ही ने कियो के ढोल, नगारा, बाजा, हाजा हेंग लियावो, एन बागा में हालां। तो बाने छेवा ने ठा नी रे के भाई लड़को न लड़की अठे आयगा। छेऊ ही जा घरे ने सज धज होनो चांदी गेणो गांठो पैर न राजा री राणी कम क्यों ही घड़ी देखे जेड़ी। हातवीं राणी ने कियो, ए राणी, जान राजा साहब कोड कोडीला गिया। के राणी थू ही बागा में हालजे, एन थारी दासी हालजे। तो बिन बावड़ी ने गेणो नी, गांठो नी, बे तो छेऊ ही कदी खोयो। तो कियो राणी सा के हाँ, के थे ही सज धज लो, थे ही गेणो गांठो पैर लो, एन थाई हाथे हालो। के राजा साहब, गेणो नी, गांठो नी, है जकी मैं हाजर हूँ, एन मैं हाल जावां। दासी ने बे भीर हुई, तो बाने तो कोड लागोड़ो, बे गेणा गांठा रो बे पूछ्यो कोनी, के पछी पूछ लेवां। छेऊ तो ओढ़ी फेरी ए झम झमा करती बेवे न ए पायलां बाजे पगां में ठमका देती बेवे। कोड कोडीली के भाई राजा साहब आपां ने बागां रे मांई कांट की, के तो गुरुजी आया ला, एन के कोई बाग आपां ने ले जान देखावता ही हेला। हमें राजी राजी बैठोड़ी रथ में बैठी हाले न बा हातवीं राणी ने जको आपरे जोड़े बाणी, जोड़े बाणी ने छेवा ने री आई के हमें तो आपां परजा बेवे काई केवां। एने हातू ही राणियां बेवे हाथे, छेवा ने री आवे जब छेऊ ही बैठी बैठी गुबरत करे। के हुण राणी, के हाँ, के छेऊ ही आ खुला रटिया कर, रेणा करन हुई जाणो आपां तो। क्यों? के क्यों काई के? मनावता राणी ने जोड़े बाणी। एन मनावता राणी ने हळहळाट करतो ड्रेस ले जान दियो। एन ओढ़ा पेरान एड़ी फूटरी करन लाया। एन आपां बैठी छेऊ बैना एक में। पण राजा साहब ने आऊं दो, पाछी राजा साहब री बातां है। एक ही मुंडे मती बोलजो। अब यूं नी जाणे के मुंडे काई बोलो, थारे घांटे उड़ाई दी राजा साहब तो। हमें छेऊ ही बैठी बे बातें करे, बतोकड़ा करे। है ना, हातवीं राणी ने कियो के राणी, कियो काई राजा साहब? एन दासी राणी दोनों, एन राजा साहब धके रथड़ो बेवे, धके रथ बेवे न ऊबो राख न कियो राणी, कियो हाँ, के ओ मोतियां रो गज थाल भर्योड़ो, एन ओ थे यूं करो, बे लड़को लड़की आवे नीचा, तो बाने थे बंदा, एन थे थारे जोड़े लड़को लड़की ने बाणजो। जण कियो राजा साहब, राजा साहब, ए कुण काई है, कुण नी है? के बा मैं थाने की नी केऊं, ज्ञान पड़ जाई पछे, पण थाने आने बंदावणा है। कियो की कोनी। तो बा राणी राजा रे विने लड़का रे तिलक काढ़ियो, एन लड़की रे तिलक काढ़ियो। तो राणी रे मत ही जाऊं, हावण ने भादो ओल रे ज्यूं आऊं पड़े टपक, टपक, टपक। तो रे वे परजा देखे के आ राणी साहब रोवे क्यों? ए परे देश रा लड़को लड़की, आ हाथे गया राजा जका ने ठा ही के भाई हाथे गया परजा। बाने तो ठा के राजा रे लड़को लड़की है, पण हेंग नौ नंगर आयोड़ो भेळो करियो, तो बाने तो ठा कोनी के भाई राजा रा है। तो बा रोणी रोवे, तो बाई रोवे। अपने आप ही भगवान बिने हावण भादो आंख्यां में ओलर गो। एन बे लड़को न लड़की रोवे, टपक टपक रोवे, तो बे ही रोवे, तो हगळी परजा रोवणी हरू हेगी। के रे लड़को लड़की आया, अच्छो मेल बण्योड़ो, बढ़िया बाग बणायोड़ो, तो राजा साहब इन्ने घरे तिलक काढ़, घरे ले जाए इन्ने राज तिलक दे। ए काई लागे राजा साहब रे। पण वे परजा देखे, कणे तो देखे वे लड़का हामी, एन पछे देखे राजा हामी, तो हगे उणियारो। कणे देखे वे लड़की हामी, एन राजा हामी, हगे उणियारो। लड़को थे बाप रो उणियो, लड़की माँ रो उणियारे। एन बे देखे तो बे ही देखे, राजा साहब तो खुद ही रोवे घोड़े चढ़ेड़ा। हातू राणियां जको बळे न बुझे। के रे मनतण राणियां तो आपां, आ अणमणोतर, ओ दूजा देश रो लड़को, आ दूजा देश री लड़की, हेने क्यों तो रोवे, हेने क्यों रुंझट हगळा करे, हेने अमीं ने लिजान परे ने गांव रा लान राज तिलक देई के, देख राजा रो गांव गियो के परजा पाळणिया ने, बे होचे मन में छेवां ही। तो छेवां ने यूं ही नी कियो, थे आवो, तिलक काढो, अने बंधावो, तो बे छेवां ही काई के जो बीने वो हाथ भी बंधाया नी, उणने पगां पड़िया वे टाबर दोनों ही नीचा लुळिया पगां पड़िया, वाने जको शंकर भगवान री दिस्ती पड़े दोनों ने, एन बाने पाटी पढ़ाई दी बढ़िया तो हेंग ज्ञान पड़े के ए आ म्हारी माँ है, एन म्हे आंरा लड़को लड़की हां। तो बामें इत्ती ज्ञान बुद्धि अन्ना पीछ, तो जान छेवां रे बे दोनों बेन भाई प्रणाम करिया। प्रणाम कर करान हमें छेवां बळे न बूझे के हमें काटा कुणी है, कुणी नी है, एन हमें राजा साहब है क्यों घरे लेवे, क्यों आपरो राज गमावे? ए राजा साहब माथा में काई कीड़ो घुसियो। पण वे राणियां देखियो रे, वी लड़का रा हामी आन पगां पड़ियो जणा। एन कियो रे, ए तो के राजा साहब रो उणियारो आवे के इन छोरा रो। एन लड़की रो आवे के आपां रे इने मनावता राणी रो उणियारो कठी। बे नी है, टाबरिया आपां तिरे जका। है ने? बाने हियो ताव चढ़नो हो रियो उठे। काळो कुट मुंडो छेवां रो पड़गो। है ने? बाने ताव चढ़नो हो रियो हियो देन। कियो रे कठी बे आयगा जणा तो आपां ने घाणे में घाल राजा साहब पील देई। हमें घरे लेन गया, छेवां ही बाई बे तो आपरे मेलां में बैठी, एन छेवां ही बळे न बूझे के कणा राजा आवे न कणा भेद लेवां। तो राजा साहब तो गांव निवदियो तो 7 दिन गांव जिमायो, लाड कोड ने ओ हवामण होर उछाळियो ने ढोल ढमका, है ने, बढ़िया बाजा बाजे ने कोड करे ने, ओ हो हो हो, आवता ही फूलमाला पेरा ने, बस बूढ़ा था ही राजा साहब, राज तिलक भी लड़का ने दे दियो ने कोड करे तो वाने छेऊ राणियां ने पाछो यूं आन नी कियो के थे ही आवो, कोड करो, लाड करो, थे ही जीमो जूठो। राजा साहब ने तो बारी मावे नी, है ने, छेऊ राणी हातों दिन यो, है ने, छेवां ने बुलाई, के वाने को थे के अठे आवो के मनावता राणी रे मेल में आवो। एन बे कियो, हमें गरज पड़ी के आपां री। जो हमें की की काम पड़ियो है, जणा आपां छेवां ने बोलो, हमें आपां ही मती हालो। के एक हाजरी आवे, दो आवे, रोजीना लिजान उठे जिमाई दे वाने तो। चार पांच हाजरी आया न कियो थाने बुलावे, थाने बुलावे। हातां ने मेलियो। के जा वाने कहजे के आवणो है, घाणी में घाल थाने पीलां। एन के वाने री भाई मन में फर्क आयो। के रे आपां ने के ही काई हालो, आपां कहणो करां कोनी राजा साहब, राजा साहब री कोई दूजी बात है के। छेऊ आई, छेऊ आन कियो मने मुंडो मती बताजो, बारले पाड़ ऊभी रेजो। एक एक जणी ने पूछूं जको उत्तर देवोला। छेऊ हाथे आयगी तो घांटी उड़ाई दूंला। राजो न बा लड़की देखे बैठी बैठी। देखे जीते भी मनावता राणी ने नी कियो के भाई थारा लड़को लड़की है। एन एक ने पूछ्यो आई मोटोड़ी के बोल, के काई राजन रियां बळती बोली, के रियां बळनो काम कोनी, मने उत्तर दो, मैं पूछूं ज्यूं। के काई उत्तर पूछो? के तो इन राणी रे टाबर हियो? के हाँ, हाँ। नागी तलवार लिया ऊभा ने कियो, हाच बोलो ने आ तलवार आवे। हन धूजी थर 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 थर। डर भूंडो वे। कियो राजा साहब, थारे पगां पड़ूं, थारी गोरी गाय हूँ। हन ठोकर दी पग री के एड़ी गाय नी चाहिए, भींडली गाय चाहिए न कोई गोरी। ऊभी है जाटू, काई जलमियो इने? के इने यो भाई लड़को लड़की। वाजन जा उठे, दूजोड़ी ने बुलाई। के अठे आओ। के आई। है ना भाई, धूजे बकरियो धूजे ज्यूं के हमें आर राजा पूछे आपां ने, एन राजा ने ध्यान पड़ गियो। हमें बाने बुलाई बे पांचू आई हाथे। हाथे आई न बोलो, हमें वे जकी बात बताओ, मोटोड़ी कन उत्तर ले लियो, हमें थे पांचू काई करियो, छेऊ ही भेळी है। के राजा सा, सोई गुना माफ है, म्हां जाणियो भाई, म्हारो मान हट जाई। हैं, लड़को लड़की जलमिया न म्हां तो जान नंदी में तिरान आयगी। एन माँ इने कह दियो भाई कंकर पत्थर जलमिया। एन मैं आंख्या बांधी, झूठ नी बोलां। कियो, तलवार लेन दौड़न लागा न राणे वो लड़को न लड़की बोलिया, राजा साहब नहीं, राजा साहब नहीं। के वे पाछल फोरियो रे, के देख कित्ता हमजणा लड़को न लड़की। के राजा साहब माफ करो, राजा साहब माफ करो। पिताजी माफ, पिताजी माफ। लड़की न लड़को दोनों ही बा आन राज तिलक दियोड़ो बो आन पिताजी रे पगां पड़न कियो, पिताजी, हगली मावां ने माफ कर दो। हमें बा हातवी राणी देखे विने आऊं पड़े टपक टपक आऊं पड़े ने रोवे तो बाईज रोवे। के रे मारा बिचिया किते ही दुख पाया हैला, किते ही करिया हैला भगवान। सरी सांवरिया सेठ मारे दो जलमिया। एन दोयां नी ये हगली मने आगा मार बच्चियां ने राख दिया। तो बा रोवे, तो बाई रोवे। जणा बे दोनों बेन भाई आ, एन माफ करई, एन कियो पिताजी आरी करणी ए जावो, मारी करणी मैं आवो, एन मारे ई मावा है, आई मारी माँ है, एन छेवा ने मती मारो। जणा हातवी राणी ने पूछ्यो, राणी बोल, थाने किती के होरी राखी छेवी? के नी मने होरी राखी। के हाँ, हाँ, राणी हेवे जकी बात बता। ओ थारो लड़को है, आ थारी लड़की है, एन एवतई ए तिराई नंदी में दियो। जणा बे लाड प्यार करियो लड़का लड़की ने, न बा राणी छाती हूँ चिपान राखियो, न हेज करियो तो बोई करियो। बे माँ न बेटो तीनों ही रोवे न करियो, न जण परजा कियो हमें थे रो मती, एन थे करजो राज, एन बाईसा रो बढ़िया ब्याव रचाजो, लाड कोड करजो, एन बुढ़ापा रे माइन भगवान री कुदरत हुई जो लड़को न लड़की राजा साहब ने आन मिल गिया। जण कियो राजा साहब, आरी करणी ए जावो, मारी करणी मैं रेवो, एन माने थोथा जव देती, एन एता जड़ी माँ खाता न दोनों जणी रेती। थारे ताई माँ टेंशन कदी पुगई कोनी। जण कियो, वाह ए राणी वाह, वाह ए राणी वाह। एड़ी राणी तो कोई जलमे एन कदी आवे तो भाई एड़ी राणी तो आवे तो हेंगा ने तार देवे, एन छेऊ राणी जेड़ी आवे जण हेंगा ने मार देवे। तो भाई रे एड़ो साथ कदी किनी हाथे नी करनो। पुराण टेम री बात है, एन ए बातां एड़ी वीड़ी जणा बात हालड़ी। तो आ बात आपने केड़ी लागे, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो।